नाही नाही जाणार आहे. मुहूर्त बाबा येऊ काय मुहूर्त ولا شاوة شاوة روان شاوة زارك بطبقة سيتشرا ودي بطبقة سيتشرا ودي غوغورة لكا يوشا بطبقة سيتشرا ودي بطبقة سيتشرا ودي بطبقة करता कालाम तरवानी उस्ताजी कालाम तरवानी लकटी वीडियो के बूमको वीडियो के लकटी को अरेगा शांगुटू शांगुटू बांगुटू वालों वालों दादे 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 आगदे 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 hala kadare la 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 अरे अरे तो बाबा की सीट पर जा गई सीटो देखो गोरा लगा युषा युषा देखो गोरा मसा मका शात कडे उभा राहतो आला क्लिक घ्या आला क्लिक घ्या रचेता होता चल दर्जी तेरा लका शातेन खला लका उस्ताजी रवानी की करे उस्ताजी रवानी की तो कॅलेंडरी कवर विषय आहे का हां पैसे दाखल कोणा टोळावर विषय अरे का आता लगना अरे का दे की ना चट्टा के आउट डाउन देखा अरे
राधे राधे Thanks for watching and subscribing.